अरे ए होखे सारी हम धान रोपत रहनी साला का घुस गइल बा पता नइखे तनी निकाल दहो बहुते दर्द करता। अरे ए हो काजल रानी का घुस गइल बा हो बताओ हमरा के। हम निकाल देम, तुरंत निकाल देम। अरे ये होखे सारी हम धान रोपत रहनी हो पता न सुरसुरा के का ढुक गइल बा भितरिया। निकाल दो बहुते नाम लेम तोहार। अच्छा ठीक बा हो काजल भौजी निकाल देम। एगो केला के जरूरत पड़ी, केला घुसाइम तबे न केला खैते खैते निकली तोहार का घुसल बा अंदर। अरे मर्दवा तोहके जवन घुसावे के बा घुसावो लेकिन तनी जल्दी निकाल ला बहुते काटता हो। चलो ठीक बा केला घुसावो तनी तनी टेंगरी और छितार के बैठो। घुसी तबे न पता चली कहवा गइल बा। घुसावो जल्दी घुसावो। अरे दर्द करता हो तनी धीरे धीरे घुसावो।